ज़हर ज़िंदगी ड्रामे जी अॼोकी 209 क़िस्त त ॾिठीसीं पर अलाए छो मज़ो घटि आयो। छाकाणि त रबन ऐं राणे जो सीन ई नज़र न आयो। रबन ऐं राणे जी झलक ई नज़र न आई। जॾहिं त रईस गफ़ार ख़ान पोईं क़िस्त 208 में चई बि चुको हो त हाणे राणो ऐं रबन शहर खां वापसि अची रहिया आहिनि। मां तमामु जल्द छोकिरी मीरा जे किसे सां इंसाफ़ करणु चाहियां पियो। छोकिरी मीरा खे इंसाफ़ ॾियाराइणु चाहियां पियो। तमामु जल्द फ़ैसिलो कराईंदुसि। पोइ जेको बि ॾोही थियो मां उनखे गोली हणी मारे छॾींदुसि। पर अॼोकी क़िस्त 209 त थी वई पर रबन ऐं राणे वारा हॉस्पिटल मां वापसि ॻोठ कोन पुॻा। ख़बर नाहे त रस्ते में अलाए केॾांहुं हलिया विया या त वरी पोइ नूर ज़हूर साहब हिन ड्रामे जे राइटर जो दिमाग़ सुन्न थी वियो हूंदो तॾहिं त उन्हनि जो सीन ई कोन आयो। ऐं ॿी तरफ़ जिथे मीरा जो किसो, मीरा जो एॾो दर्दनाक किसो जॾहिं त अध में ईअं अधूरो छॾे ॾिनो। ऐं हाणे कमीनो कमाल ख़ान ऐं रईस गफ़ार ख़ान वारनि जूं ॻाल्हियूं ऐं मसइला ई कुझु ॿिया आहिनि। हू वीचारा कुर्बो जे लाइ परेशान आहिनि। ज़हर ज़िंदगी ड्रामे जे राइटर लिखण वारे तमामु वॾा ज़ुल्म लिखिया आहिनि सिर्फ़ु मीरा ऐं रबन लाइ। पर हाणे इन्हनि खे इंसाफ़ ॾियारण जे लाइ ख़बर नाहे त नूर ज़हूर राइटर साहब जी अलाए कलम जी स्याही खुटी वई आहे या त पोइ उन्हनि जे हथ में उहा एनर्जी कोन्हे। ज़हर ज़िंदगी ड्रामे सां इंसाफ़ तॾहिं थींदो जॾहिं रबन जी मज़लूम मीरा सां इंसाफ़ थींदो। जॾहिं कमीनो कमाल ख़ान निर्वार सॼे ॻोठ वारनि जे साम्हूं अल्लाह हाफ़िज़।